गरज बेनोई। हा। याडी बापे पर ध्यान चावच। जना तोन देव पावच याडी बापे पर। याडी बापे पर ध्यान चावच। जना तोन देव पावच। 9 मिना 9 दन पेटेम बगाई। ए नवा नाडी रो तो दूध लगाई। बोला, बोला। ओरे सारू बेटा तो चावच। हे, हे। आहो, कशाला उगाच फिरत रे, तुझं गावच नाही का तीर्थ? तीर्थ। कशाला काशीला जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो? कशाला पंढरी जातो? कई गाव ढूंढे, कई देश ढूंढे, तेरा पता नहीं लगता। वा, वा, वा। अन भगवान कहाँ मिलता? कहाँ मिलता? कत छ खरे देवी देव? तुझं आहे तुझ्यापाशी. अन परी तू जागा चुकलासी. अन ऊ जागा चुक गे छा। हाव। ओ, ऊ जागा जकोण ये देखे लोक। शाबास। करतानी आज बोर्ड लागगो। सवार जकोण ये लोकुर पुण्यतिथी वेवाळ छ। हाव। ये लोकुर जकोण काई को? पुण्यतिथी। ये लोकुरो नामेर जकोण काई को जयंती वेवाळी छ। वा। कारण याडी बापे पर ध्यान चावच, जना तोन देव पावच, याडी बापे पर ध्यान चावच, जना तोन देव पावच। ए याडी बिना काती लागेनी आधार। अरे भाई वा। ए आसो बणाई स्वर्गेती सुधार। ए ढोलू। वा भाई वा, भाई वा। ओरे सारू बेटा तो चावच, जना तोन देव पावच, याडी बापे पर। ए ध्यान चावच, जना तोन देव पावच। आहो। अरे याडी आणि बापेर जकोण काई को जे बेटान आशीर्वाद विये। शाबास, वो बेटान कदाचितच कमी पडेनी। वो बेटा आज।